देख सकत हो, भैया भाभी मन के फैन आ चुके हे फोटो ले बर। तो जय जोहार, नमस्कार संगवारी, आज के नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ आज आहन हमन हा, मैं, जित्तू भाई, वर्षा बहन और प्रिया और मैं, चार झन ओनली आहन। कहाँ हन, आप मन ला देख सकत हो, डोंगरगढ़ माँ बमलेश्वरी के धाम में आहन संगवारी हो आज। अउ ये दे, अइसने मिलथे भगवानी। कइसे? का? लेथस? ठीक है, बढ़िया है। कितना है, कितना है दाई? 20 रुपया है। 20 रुपया। 20 का दो। 20 का है। 20 का है? चना ले लो, जोड़ा में चढ़ाते हैं, सुहागन है। चल रे भैया, ले ले। बढ़िया है। कैश। Cash, online. Cash का दिक्कत है। क्या बेटा? हाँ, ते दे दे, वो देथे ना। वो पकड़े हे ना, वो पकड़े हे। घर में ऑनलाइन मार देथों पूरा। हाँ भाई, पूरा मार दे, जितना होही तोर में, 1 करोड़, 2 करोड़, जितना हो सके उतना मार देबे। अउ दाई के हमर मन ले ज्यादा महंगा मोबाइल हे संगवारी हो, मजाक नहीं उड़ाथन। ये दाई। या, या। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के हरस नहीं? हाँ, छत्तीसगढ़ के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया, ये पट्टी बांध के जाओ बेटा। भारी हम पट्टी। गर्मी हे, कल आवत हे अभी, कोई पट्टी वट्टी नहीं बांधन। 50 हुआ ना आपका, इनका 50 हुआ। 50 हुआ, 100 हुआ, उसमें तो 200। चना फूल पकड़ के 100 रुपया दी है भैया, ये काय के लिए झूठ बोल? ओके, ओके। चना भी दिस हे? अच्छा, चना 10 रुपया, वो 5 का 10, 5 का 10, 5 रुपये मिलथे का चना ते तो? दो ठो दिस ना? नहीं करों भाई, मैं अभी तो सच्चाई बतात हों मैं। हाँ भाई, इतना लेट करवास हे ना, उतना टाइम ले मैं, हाँ, यहाँ पसीना निकल के पूरा पाउडर धोआ गे हमर, कतना लगा के आ रहे गोरा दिखबो कहिके। चलो चलथन संगवारी हो सामने। हाय गाइस, ऊपर में चढ़े, ऊपर में। कुछ भी हो सकता है। मेरे को ये अच्छा लगा। ये अच्छा लगा आपको? फाइनली हमन आधा में पहुंच गए ना भाई। हाँ भाई, ये 512 सीढ़ी, 13, 512, 13, 14, 15, 16। कुछ ना। कितना सीढ़ी गिने नहीं लगे, सीधा लिखाय आखिरी में जा गिनहूँ सीधा का। कितना है? देखू जी, देखू। देखू, नहीं गिनहूँ। गिनही कैसे यार, देखे नहीं आखिरी में सीधा। हमन गिनथन, देखन नहीं। अरे, ये सबले यहाँ पे भूख लग गई और हमन रुके हैं, काजी पे रुके हैं ब्रो, भेल खाए बर। हाय, भेल, भेल। ते नहीं खास का? खा ले, खा ले। हौ, ये मतलब हमर डाहन ध्याने नहीं है भाई कुछु, ना सुर से खावत ना भाई। कैसे नहीं खातस भाई? कैसे का? दोनों झन हो? भेल। यहाँ पे कौन कौन देख सकते हैं। जाके पलटबे, एती पलटबे जाके। उधर है मंदिर, उधर नहीं है भैया। पलट, पलट ना, पलट ना। चलो, चलो भैया, चलो। तो फाइनली मन मुंह मुंह देखत हे। दर्शन करे हो भाई, वो भी उल्टा डहान ले चढ़ के आए। ऐसे ऐसे कौन करथे आए? उल्टा डहान जेती ले उतरथे तेती ले चढ़ के दर्शन करथे मन का। ऐसे कुछ अनोखा, कुछ अलग होइस ए साल। आ जाओ। तो संगवारी हो, फाइनली। ओए, यहाँ पे नक्सलाइट आ गया भाई, यहाँ देख। का किथे, का बोलत रहिस यार? सरेंडर कर भाई तू। वहाँ देती बर सरेंडर कर दे, वहाँ तुमन हा। भाई नक्सलाइट भाई, भाई मारना मत, ठीक है? कितना करोड़ चाहिए? एक आध करोड़ चाहिए क्या? हाँ। मेरे पास तो उतना नहीं है यार। ओए, ओए, मेरे पास फोटो खींच रहा है। पैसे है मेरे पास। 200 दे दे, 200। 200? 200 भी नहीं है यार मेरे पास। खुला है? चेंज है आपके पास? मेरे पास 5000 का नोट है। दे दो फिर। 5000 का नोट निकाल भाई तेरे, इधर ही निकाल। निकाल, निकाल। भाई गोली बस मत मार। गोली बस मत मारना भाई, गोली बस मत मारना, ठीक है? कतेक गरम होथे तो पावर बैंक हा। उसको मार, इसको। एक बार हैंड्स अप बोलना। हाँ, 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 हाँ। One, two, three, four. अहो, मर गे रे, मैं तो मर गया। बंदूक तो। तेरा कोई इज्जत नहीं है कालिया। यहाँ ऐसा भाई, आना, आना, 5000 का नोट है मेरे पास, 5000 का नोट। चेंज है तेरे? चेंज लेके आ। क्या है रे? ये वायरल जाएगा ना। हे प्रभु। ये भाई। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, सुने हो का का कहत रहिस तुमन ला? ये दे भूतनी, भूतनी के दो दो भूत यहाँ पे। मेकअप देख सकते हो, इन लोगों का मेकअप चल रहा है संगवारी। यहाँ पे शूट होने वाला है बम वाला, भाई जित्तू शूट करने वाला है। और गाना कौन कौन सा है भाई? बॉक्सर छोड़े भी इतना मस्त है भाई यार। मस्त, धन्यवाद भाई बॉक्सर छोड़ने के लिए। यहाँ पे तैयारी वैयारी चल रहा है थोड़ा सा, मैं भी टचअप हो रहा है। टचअप, लिपस्टिक वगैरह भी लगा लो। आत हूँ ना, बस आत हूँ। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, आगे देखो वीडियो। ये फाइनली ऐसे लुक ला आप मन देख सकते हो, जैसे कि आप पाउडर वाउडर लगा लुगा के एकदम मस्त तैयार हो गए, एकदम सुंदरी उंदरी बरोबर दिखत हे। ए भाई तो देख, पूरा हीरो दिखत मोर भाई, छोटे भाई हीरो, हीरो, हीरो भाई हीरो। और मैं कैसे दिखत हूँ यार, मोरो तारीफ कर दे। जान, मेरे से अच्छा लग रहा है। नहीं, नहीं, नहीं यार, मैं कैसे लगत हूँ संगवारी हो, कमेंट करके बताओ। ए जी, ये चुन्नी उन्नी बस निकाल दो, बाकी डिग्गी में डाल। चलो, हो गए। एक झन हमर साथ फोटो खिंचवाए बर आहे बहन, हाँ, मस्त लगिस समूह ला, एकदम बढ़िया लगिस। कैसे बहन? ठीक है। कहाँ के हरस? इहिंचे के हरस? नहीं, नहीं। त? रायपुर। रायपुर के हरस? नहीं, यहीं के। वाह। नहीं, यहीं के? नहीं, रायपुर के। यहीं के हरे। यहीं के हरस ना? हाँ, ऐसे बढ़िया है, चलो। हाँ, उमन इहिंचे के निवासी बनबो, अब तइसे लगत हवय। रोज आना जाना रही त। चलो। संगवारी हो, फाइनली हमन तैयार है यार, देखिए, कपड़ा वपड़ा पहन लिया। संगवारी हो, फाइनली छोटे मंदिर में, हम छोटे बमलेश्वरी मंदिर में, आप मन देख सकते हो, यहाँ पे बमलेश्वरी मंदिर देख सकते हो, दर्शन करवा दो हम आगे चल के। तो संगवारी हो, फाइनली रुके रहे हमन कहाँ? रितिका बहन के घर में रुके रहे हन। और सवेरे के अभी कितना बजत भाई? बजत हे 6:45। 6:45, 7 बज गए। और फिर से बिना नहाए खोरे वो भी में शूटिंग करे बर जात हन संगवारी हो। अउ कम से कम नहा लेतेस गा। मेकअप कर दे, देख नहाए असन दिखत हो। भाई मोर भाई गोरा हो गया यार। अरे वो कुछ नहीं होए। अगर बेइज्जती यहाँ पे चलत हे। यार, तो धोखा देस ते भाई, अब मैं तुझे धोखा वाला वीडियो डालूँ। भाई बोले रहे हो, देख, डोंगरगढ़ आहूँ, ठीक है, मैं डोंगरगढ़ आत हूँ, ओकर बाद ना हमन रात को ना सीधा डोंड़की जाबो, डोंड़की ले ना सुबह कन सोमवार के ना हमन सीधा सिद्धि निकलबो, इसे करके। तो हाव हाव की मुंह मिला रही सब है। हैं? कॉल आथे, जाए बर पड़ी ना। हैं? मुंह लुकावा तब। तेकर सेती बोलत रहे हूँ। तो संगवारी फाइनली मन कब आबे तेला बताओ, चल। कब आहू सिद्धि जाए बर? सिद्धि, सिद्धि। तो सोमवार के ओती जाहू बोलथो। संडे को टाइम कमेंट करके बताओ मोर ब्लॉग कैसे तो ये तो एक बीच में छुट्टी मारूं बोला थी। एंड करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। तो सीधा पंचमी हरे ना संडे को? हाँ, पंचमी। वही दिन आबे? शनिवार के आबे सीधा, सुबह जाबो तो ओकर से अच्छा। भीड़ रहिथे ना बहुत, बहुत भीड़ रहिथे। ठीक है संगवारी हो, जाबोच। चलो तो डोंड़की में निकलत हंव, तुमन राजनांदगांव निकलो। अउ संगवारी हो, ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। अउ ना एक घाव बस जय माँ बमलेश्वरी करके ना कमेंट कर दू, ठीक है? अउ नहीं करहू ना, अब आप मन के मर्जी। चलो। मैं कुछ नहीं बोल सकूँ। कैसे भाई? जरूर करो, मोर भाई की इच्छा है, आप मन जय माता यार, जय माता दी, बस इतना। 1 मिनट समय निकाल लू माता रानी बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय।